पंहिंजावरी ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं पाण खे ख़ुशि आमदीद। दोस्तों रिव्यू करण वारा आहियूं मेगा सोप सीरियल पंहिंजावरी। अचण वारे एपिसोड में दोस्तों तव्हां ॾिसंदो त हाणे जाबर खां जॾहिं चाकर खान सुवाल कंदो जवाबु कंदो, उन खां पोइ हाल वाल उन खां पुछंदो त ॾे हाल माज़ी में तूं छा छा कयो हसीना बेगम सां, तुंहिंजो कहिड़ो वास्तो वॾे साईं सां, तुंहिंजा कहिड़ा तालुकात हुया, सॼो कुझु ॿुधाए। ऐं हिते पोइ जाबिर जेको आहे हर हिकु शइ ॿुधाईंदो, कूड़ियूं सूड़ियूं हणी करे चाकर खान खे मुतमाइन करण जी कोशिशि कंदो। उन खां पहिरियां हसीना अॻी जाबिर ऐं रुंडे खे फ़ोन करे छॾींदी त जेका ॻाल्हि मां ॿुधाई आहे चाकर खान खे, तव्हां बि अहिड़ियूं ॻाल्हियूं ॿुधाइजो जीअं टई फासूं न। छो त पहिरियों हसीना खां ई चाकर खान वञी पुछंदो आहे ऐं उन खां तफ़्तीश कंदो आहे, पोइ वरी रुख कंदो आहे जाबिर ऐं रुंडे जो। अहिड़े हिसाब सां दोस्तों ही काफ़ी किस्तनि ताईं तव्हांखे अहिड़ा ई सीन ॾिसण वटा मिलंदा। बैकग्राउंड जूं कहाणियूं कुझु ॾेखारियूं वेंदियूं, सीन ॾेखारिया वेंदा, कुझु नवां सीन, यानी ड्रामो मतिलबु फ़िलहालु त उलझन में आहे, उलझन खां पोइ सेट ते ईंदो। दोस्तों अॼु जो वीडियो पुॻो पंहिंजी पुॼाणी ते। असांखे ॾींदा इजाज़त, तव्हां सां मिलंदासीं कंहिं ॿिए वीडियो में। महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल यानी उदासी टीवी खे ज़रूरु सब्सक्राइब, लाइक, शेयर कंदा। ही अव्हांजो पंहिंजो चैनल आहे।